ಮಂಗಳೂರಿನ ಕೊಂಕಣಿ ನಾಟಕ ಸಭಾ ಇದರ 56ನೇ ಅಂತರ್ ಚರ್ಚ್ ಗಾಯನ ಸ್ಪರ್ಧೆ ನಗರದ ಡಾನ್ ಬಾಸ್ಕೋ ಸಭಾಂಗಣದಲ್ಲಿ ನಡೆಯಿತು. ಸುಮಾರು 26 ಚರ್ಚ್ಗಳಿಂದ 225 ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ಭಾಗವಹಿಸಿದ್ರು. ಮಂಗಳೂರಿನ ಡಾನ್ ಬಾಸ್ಕೋ ಸಭಾಂಗಣದಲ್ಲಿ ನಡೆದ ಕೊಂಕಣಿ ನಾಟಕ ಸಭಾ ಇದರ 56ನೇ ಅಂತರ್ ಚರ್ಚ್ ಗಾಯನ ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ನಾಟಕ ಸಭಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಫಾದರ್ ಪಾವ್ಲ್ ಮೆಲ್ವಿನ್ ಡಿಸೋಜಾ ಉದ್ಘಾಟಿಸಿದ್ರು. ಬಳಿಕ ಅವರು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶುಭ ಹಾರೈಸಿದ್ರು. स्वाभिमानानं म्हाका एक अवकाश लाभला थोड्या वर्सांनी म्हणलें सभानी सगळें हांवें आयकलां. हांगासर आज सभार भुरगीं स्पर्धिकां आसात आनी भुरगीं स्पर्धिकांक तुमकां एक हांवें सांगचें कितें म्हळ्यार आज तुमकां तुमच्या गायनाक तुमकां बहुमान मेळत तर तुमी संतोश पावा, उल्हास पावा. जर फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज, थर्ड प्राइज मेळूंक ना तर ती सरवणी म्हणून तुमी चिंतचे नाका. बगार कोंकणी नाटक सभेन हांगासर ह्या रंगमंचार ह्या डॉन बॉस्को हॉलांत म्हाका एक म्हणजे संगीताचें देणें व्यक्त करून म्हजें तालेंत वृद्धीत करूंक एक अवकाश कर्म दिल्लो म्हणलें एक तें बोटांक तुमचें तें आसूं दी. ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪಿಂಗಾರ ಕನ್ನಡ ಪತ್ರಿಕೆ ಸಂಪಾದಕ ರಮಣ್ ಡಿಕುನ್ನಾ ಅವರು ನಿರೂಪಿಸಿದರು. उपाध्यक्ष चुनायचे उपाध्यक्ष सुनील मेनेजेस, जनरल कार्यदर्शी जुडिथ डिसोजा आणि आमच्या मध्ये असा जनरल कॉन्सेसो गजनदार तांणी वेदिकेचे आणि हांगासर दिवो आसा तांणी पेटोवचो. आमचे कार्य दिवो पेटोवन आमी समेजताले आमच्या मनान आमच्या काळजात ह्या संगीताचो दिवो पेटोवच्या पयले आमी आराम करून समेजताले वेदिकेचे ताणे आमचो. ಈ ವೇಳೆ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸುನಿಲ್ ಮೆನೆಂಜಸ್, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಜೂಡಿತ್ ಡಿಸೋಜಾ ಸೇರಿದಂತೆ ಮತ್ತಿತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಜಿಲ್ಲೆಯ 26 ಚರ್ಚ್ಗಳಿಂದ 225 ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ರು.